तो नमस्कार प्रणाम भैया। आज उपस्थित वाली रुआ सबके बीच में लेके देवर भौजाई के एकदम रसदार होली गीत और बहुत बढ़िया गीत के रचना के बनी मेल फीमेल सॉन्ग बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया तरीका से गायकी हो जाता तो गाना होली में बज जाई भैया। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया कुछ बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, रउआ मन पसंद के मीटर मिलत नइखे, तुकबंदी खटकता या मीटर रउआ चाहतानी वैसन मन मुताबिक नइखे हो, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। सबसे पहले रुआ चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला भैया। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, रउआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ के बा, चाहे ट्रैक पर, चाहे नया गाना, चाहे हिंदी में, चाहे भोजपुरी में, बेहिचक रुआ कॉल कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और हाँ, आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो बहुत गाना ट्रेंड के लेला ऑर्केस्ट्रा में कि नाचे पर तो छौड़ी तोरा राइफल के नोक पर, उहे तो सिंगल वाला एकरा के हम डुएट कैले बानी। देखी कैसे गाओ के बा। पहले देवर के पार्ट बा कि चल जाइए भौजी हो एक बेर लगाई के, अरे एक बेर लगाई के हो, एक बेर लगाई के, अब फगुआ के लूट लो हर संगे आई के, हे हो चल जाए भौजी हो एक बेर लगाई के, अब फगुआ के लूट लो हर संगे आई के। लड़की के पास आ रंग में लियाइल बानी मिर्ची मिलाई के, आ नाये दादा धो दे बजोगाड़ छन छनाई के। तो भैया ये मुखड़ा लेके हम उपस्थित रहनी हो। रउआ एकरा के बढ़िया से गायकी कर दिया, नया म्यूजिक बनवा के, तो गाना होली में एकदम ट्रेंड करी भैया। तो अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी, बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे, चाहे अपना मन पसंद के मैटर फरमाइश करके लिखवाओ होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, रउआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर ये वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए लोग तब रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर दे। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।